JK Yadav Films present. JK Yadav Films. DJ रंजीत राज। आ भोरे भोरे ला भर के फोना माला गाइनी देख ले भतारा बड़ी पचतैनी फार देले पिठिले के डंडा मारले बा 24 घंटा फार देले पिठिले के डंडा मारले बा 24 घंटा भोरे भोरे ला भर के फोन लगाइनी देख ले बा भतारा बड़ा पचतैनी फार देले पिठिले के डंडा पिटले बा 24 घंटा फार देले पिठिले के डंडा मारले बा 24 घंटा। JK Yadav Films. DJ रंजीत राज। कैसे ओकरा भुलाई सखी करिले बहुत प्यार हो संगे स्कूल सहगे कॉलेज पढ़नी हर साल हो बात होत रहे 2-4 घंटा तोरा ले पीठा पटंटा फाड़ देले पिठिले के डंडा पिटले बा 24 घंटा। JK Yadav Films. DJ रंजीत राज। धोखा धोखी में हो गई शादी छीन गई आजादी हो चुगली करी है छोटकी ननदिया मन करी मुहाती हो हमर पिया लागे देखे में लवंडा तोरा ले पीठा पटंटा फाड़ देले पिठिले के डंडा पिटले बा 24 घंटा। DJ रंजीत राज। होत जब रहे विदाई रोवत रहले यार हो राइटर यो हनील बहबे ये सखी नहीं हरे के याद हो कैले बना सिही संजीत फांदा पिटले बा 24 घंटा फाड़ देले पिठिले के डंडा पिटले बा 24 घंटा। JK Yadav Films.